अरे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे संगवारी हो, मैं आप मन के अमिताभ बच्चन बोलत हूँ। अरे, मैं मिथुन बोलत हूँ ना। अरे जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे संगवारी हो, मैं अमरीश बोलत हूँ, मोगैम्बो। ओए संगवारी हो, मोर बॉर्डर 2 लगे हे, आप मन देखे हो कि नहीं? ओए, आदमी उठता नहीं है, उठ जाता है। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। दूध मांगोगे तो खीर देंगे, कश्मीर मांगोगे तो चीर देंगे। अरे मैं नाना बोलत हूँ। अरे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। काबर कोई चीज में मन ही नहीं लग सकत सर। कतना काम करे हों, होटल में काम करे हों, वेटर के काम करे हों, सिक्योरिटी गार्ड के काम करे हों, फिर ओकर बाद कोरियर छोड़े के काम करे हों, एक एक दिन दो दिन करके छोड़ देन सर, मन ही नहीं लगे कोई काम में। खुद के व्यापार भी रहिस अपन पिताजी के आटा चक्की जो दल्लीराज रहे, वो मन नहीं लगे, कोई चीज में मन नहीं लगे सर, कलाकारी के सिवा। संगवारी हो, जय जोहार, मैं हूँ चंपेश्वर गोस्वामी और आज मोर कार्यक्रम में आए हे एक कलाकार कई आवाज, राजेश बोनिक जी, जेन ला बहुत गुंडागर्दी करथे। तो मोर ख्याल से हमरो ये एपिसोड में गुंडागर्दी एकर दिखी। लेकिन सबले पहली राजेश भाई, आपके हमर ये कार्यक्रम में स्वागत है, जय जोहार। आप ला भी जय जोहार, जम्मो मन ला जय जोहार, मनखे मन ला। बहुत बढ़िया लगत हे भैया, ये हमर सौभाग्य है, काबर कि आपके एपिसोड हम एक भी नहीं छोड़न, रात रात को देखतन, अउ अच्छा लगथे, नवा नवा कलाकार मन के बारे में जानकारी मिलथे। मोर सौभाग्य है कि मतलब मिलाथे, ऊपर वाले मिलाथे। आज अमर राज चौहान भाई के जरिए एक योग बन गे, अउ आपसे भी मिलना होगे भैया जी। आप ला हम वीडियो में देखत रहेन। तब मैं ह शुरू ल बोले हूँ कि एक कलाकार अउ कई आवाज। जी भैया। कतेक आवाज आप निकाल सकत हो? भैया, मैं 25 आवाज निकालत हूँ, मतलब हिंदी कलाकार मन के, छत्तीसगढ़ी के भी प्रयास करत हूँ, भोजपुरी के भी। अउ पहली हमला जैसे कि आवाज निकालन तो आदमी मजाक में ले, अपन दल्लीराजहरा में पैदा हुआ दल्ली में, तो तीन चार आवाज पहले निकालत रहे हूँ, तो लोगन मन एकदम बुला बुला के, "अरे भाई, नाना कपाटे करके आवाज निकाल देना यार, सनी देओल के, अमरीश पुरी के।" तो ओकर मन के मनोरंजन हो जाए और हमर भी मनोरंजन हो जाए भैया। तो अच्छा लगे कोई आदमी ला हंसाना या खुश करना भैया। वैसे भी मैं आपसे मिले हूँ, ओतका बेर ले एकदम गदगद हूँ, ऊर्जा ले ओतप्रोत हूँ। हाँ भैया जी। अभी आप काकर आवाज में हमला? आप जैसे नाना पाटेकर के मैं सुनाता हूँ। अच्छा है, मैं मराठा मरता हूँ या मारता हूँ, आ गए मेरी मौत का तमाशा देखने। अब से 5 मिनट बाद मुझे लटका दिया जाएगा। आप लोग घर जाएंगे, खाना खाएंगे, सो जाएंगे। ना देश सुधरा है, ना सुधरेगा। ये हिंदू का खून भी लाल, ये मुस्लिम का भी लाल। ये मजनू तो मुझसे जलता है। ये कलम वाली बाई कलम के नाम से क्रांति लाना चाहती थी। अच्छा है, अच्छा है, मैं नाना बोल रहा हूँ। तो ऐसे नाना का आवाज है। और ओकर बाद राजकुमार जी, जानी हम राजकुमार हैं, ना तीर से, ना तलवार की धार से, बंदा डरता है परवरदिगार से। प्रलयनाथ, ये तो हमारे छोटे से पाइप का कमाल था। अगर भूल से भी हमारे रुमाल को छूते तो जलकर राख हो जाते। अगले, अरे सर, पहले मुलाकात, फिर मुक्का लात। ये 1500 रुपए की नौकरी करने वाला प्रलयनाथ तुझे 100 रुपए का कफन जरूर पहनाएगा। वो पिक्चर ला देखे हो, बहुत बढ़िया लगथे, तिरंगा के भी है। तो ऐसे फिर अमरीश बाबा, मान लो अमरीश पुरी जी बोली, क्यों भाई, अरे बिजुरवा, अरे शंकर, अब तुमका पा लाहूं रे, सोम, श्यामो शाशा, यहाँ तो सब दिल जले हैं, अरे लाले। ऐसे अमरीश बाबा बोलथे, तो अउ साथ में अपन सनी देओल जी, ओए, तू बोले तो भोंकूं, तू बोले तो काटूं, आदमी उठता नहीं है, उठ जाता है। हिंदुस्तान जिंदाबाद था और जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। दूध मांगोगे तो खीर देंगे, कश्मीर मांगोगे तो चीर देंगे। नो बट, ओनली फॉर जट। तो ये सनी जी के आवाज एकदम बेस में रहिथे सर। बच्चन साहब बहुत कोशिश करे हों सर, बच्चन साहब के आवाज निकलबे नहीं करत रहिस। सबसे कठिन मिमिक्री के लाइन में अमिताभ बच्चन के आवाज, काबर बेस के साथ है और वो पूरा एकदम बनाना पड़। अरे देवियों सज्जनों, केबीसी के लिए खेल रहे हैं, कंप्यूटर जी इसे लॉक किया जाए। अरे साला अपन वो है जो कभी लाइन में खड़ा नहीं होता। सरज़मीने हिंदुस्तान। अस्सलाम वालेकुम, ये काबुल का ये पठान। तो केबीसी के मंच में आपका स्वागत है। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे मैं आप मन के अमिताभ बच्चन हैं, केबीसी के मंच में आपके स्वागत है। अलग अलग है ओकर, कभी पतला बोलथे, कभी बेस में। जैसे, रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं, मगर नाम है शहंशाह विजय दीनानाथ चौहान हैं। अरे अब उनको मांडवा मांगते हैं। तो एक बेस में अलग अलग निकालथे हंसे के आवाज। अरे भैया, अरे लंबू बोल रहा हूँ भैया, अरे भैया, आए। तो ओकर अलग अलग स्टाइल है बच्चन साहब के, वो महानायक सही में सर। तो मिथुन क्या बात, वाह। छत्तीसगढ़ी में कैसे बोलही मिथुन? अरे, अरे संगवारी हो, अरे मैं आप मन के मिथुन बोलत हूँ। क्या बोलता है? अरे पंगा नहीं लेना, अरे मिट्टी में मिला दूंगा। मिथुन के और अभी के। अरे क्या बोलता है? अरे मैं तो कहता हूँ, अरे क्या बात, क्या बात। अलग अलग है मिथुन के। अरे, अरे मारबे खाने, लाश परबे ससाने, इंदा भोग इंदा माँ, अब लुंगी टट्टी, सबको डिस्को दिखती, नारियल पानी वाला। अरे शत्रुघ्न सिन्हा जी। आ, बा, जली को आग कहते हैं बा, बुझी को राख कहते हैं बा। आ, बा, जिस राख से बारूद बनता है, उसे विश्वनाथ कहते हैं बा। अबे बोल देना बे छैनू दादा। आ, बा, तीसरे बादशाह हम हैं, खामोश। ये शत्रु जी के, जगदीप जी के। अरे, अरे, खंभा उखाड़ के किस किस मांगियो, लंबू निकला भागने, एक को इधर से पकड़ा, एक को, अरे, अरे। ये जगदीप के है। शक्ति कपूर। आओ, धक्के तिक्की, धक्के तिक्की, आओ, नंदो, तबका बंधु, आओ, दादा बाबू, आओ, आओ, ललिता, आओ। ओकर बाद राजपाल यादव, अबे हम कोई मंदिर का घंटा है जो हमको कोई भी बजा के चले। अरे भैया, अरे भैया, मारो, मारो, हमको मारो भैया। अरे, अरे भैया, हम राजपाल यादव बोल रहे हैं भैया। अरे भैया, अरे साले को छोड़े, अरे छोटा चेतन के आदमी हमें, तभी तो मैं बोलूं। ओकर बाद ओम प्रकाश, ए, ए, नानू नन्ना। कौन कमबख्त कहता है भाई? ए भाई, गाड़ी रोको भाई। ए भाई, मेरी सुडा मर रही है भाई। ओकर बाद कौन साला मरता अंजल है? तुम मुझे बोल जा अंजल है, ये होने सकता अंजल है। कोई मुझसे तुझे छीने, ये मैं होने ना दूंगा। दिल वाले तो बहुत देखे हैं, प्यार में मरने वाले पहली बार। जय बजरंग बली। भाग जाऊंगा, भाग जाऊंगा। हाता माझी सटकली, जय कांच के, भगत बाजीराव सिंघम। तो अलग अलग निकलथे सर, अलग अलग कलाकार हैं। वाह। है ना? वाह, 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 ओकर बाद बहुत बढ़िया। रॉबर्ट, सारा शहर हमें लायन के नाम से जानता है। मोना डार्लिंग, अदनान सामी के पीछे रॉकेट लगा दो, ताकि वो बहुत दूर तक उड़ सके। I love you किरण। ए, नहीं लगता रे, अपन राम जाने। रवि किशन सर। अरे बाबू, हम रवि किशन बोलत बानी, जिंदगी झंडवा, फिर भी घमंडवा। अरे बाबू। तो अलग अलग आवाज रहिथे सर, ओला प्रैक्टिस करत रहू तो आ जाथे आवाज ह। ये जोन, राजेश भाई, ये जोन कला के जोन शुरुआत होइस, अब मैं थोड़ा सा आपके बचपन में जाना चाहूँ। हाँ, हाँ। अरे, एक कोई व्यक्ति ह अतेक मैच्योरिटी के साथ प्रेजेंट तो नहीं कर पाए अपन ला। हाँ, तो आप कैसन, कतक मेहनत करे, बचपन के का माहौल रहिस? सर, एकदम मोला ऐसे लगथे एक बीमारी हो गए, फिल्मी कीड़ा। तो एकदम मतलब ना, घर में 2 रुपया भी मिले तो बारिश भी होथे, पिक्चर देखे बर चल जान। मतलब अइसने दल्लीराजहरा में आशा टाकीज रिहिस, तो कुली नंबर 1, गोविंदा के थी कुली नंबर 1 देखत हों, फिर ज्योति वीडियो में आत हों, फिर प्लेटफॉर्म देखत हों। मतलब पिक्चर ही मोर खाना जैसे रिहिस सर। रात दिन पिक्चर, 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 मतलब घर वाले भी परेशान हो गए। मतलब फिल्म के सिवा कुछ नहीं। मतलब मैं सब काम में ट्राई करे हूँ सर, कोनो काम में मोर मन नहीं लगे, बस पिक्चर के सिवा। ओकर बाद छत्तीसगढ़ी फिल्म में भी बूता करे हूँ। मतलब सौभाग्य है, मतलब 2017 सुपर हीरो भैंसा, ओमे काली नाम के गुंडा के रोल करे हूँ। काबर मोर लुक जो है, छत्तीसगढ़ी में का होथे, लुक ला देखथे, अउ ओमे काली नाम के गुंडा के रोल करे हूँ ओमे। और ओकर बाद नवा बिहान में नक्सलाइट बने हूँ। आप देख सकते हो इशिका यादव आकाशवाणी वाले। अउ ओकर बाद अभी दंगल the Biranpur भी आथे, अभी 27 मार्च के रिलीज होही। ओकर बाद आपके माटी पुत्र में भी गुंडा के रोल करे हूँ। काबर सब जगह, सब जगह, सब जगह खाली विलन के रोल करता हूँ सर। ओकर बाद मोला ऐसे लगिस, एक मया के दुश्मन भी बन के रेडी है, ये शालिनी विश्वकर्मा हीरोइन है, उहू बने हों। छत्तीसगढ़ी में का होथे, जे दाढ़ी ल बढ़ा ली, बाल ल बढ़ा ली, और लुक जो रथे गुंडा के रथे, ज्यादा मेहनत नहीं करना पड़े। लेकिन टाइप्ड हो जात रहेंव सर। हाँ। ओकर बाद ना मोला एक झन समझाइस, "अरे यार, ते हमेशा गुंडा के ही करथस।" माई लोगन मन भी बोले, "कैसे भैया, ते गुंडा ही बनथस?" तो थोड़ा चेंज भी करे हों सर। एक ठन संगवारी पिक्चर के भी रोल करे हों, सैलून वाले के एकदम, मतलब, तो चेंज करत करत हों, और कोनो में पुलिस वाले भी बने हों, और हिंदी भी चलत हे सर, सात आठ ठन करे हन, दोनों मिक्स हे। कलाकारी मोर जीवन हे सर, एकर बिना मैं जिंदा नहीं रह सकूँ, मतलब, जब तक मोर सांस चलत हे ऐसे। सुपर हीरो भैंसा में हाँ, हाँ। आप तगड़ा गुंडागर्दी करे हो। आप तो देखे सर, काली टंगिया वाले गुंडा जो पहनी रही। और मैं देखता हूँ कि आप स्क्रीन में तो गुंडा हो, हाँ सर। लेकिन ऐसने में बहुत बढ़िया इंसान हो। धन्यवाद सर। का है कि ना, जैसे कि लोगन मन बोलथे, मिमिक्री भी करवे तो सर दिल के साफ होना जरूरी है, कॉमेडी होत रहथे सर। और मैं कॉमेडी में भी प्रयास करत हूँ, काबर हंसाना बहुत कठिन है सर। मतलब मोला ऐसे लगथे, मतलब गुंडा को भी बन सकथे, लेकिन कॉमेडियन के रोल जो है वो थोड़ा तो वो ओमा के कुछ याद आवत है आप ला, सुपर हीरो भैंसा के जोन आप? अरे सर, ओमे एक ठन सीन रहिस सर, ओमे कैलाश जानावाला सर डायरेक्टर रहिस, पवन गांधी हीरो है, ओमे चीरहरण रहिस, बोलथे द्रौपदी के चीरहरण होए, वो इसने मतलब कराना है एकदम, मतलब ओला धमकाथों मैं, ओकर मालगुजार के मतलब गुंडा बने हों, "गुरुजी, सेठ जी तोला बुला है।" "जल्दी आबे त अच्छी बात है, और लेट से आबे तब अच्छी बात है, बाकी ते समझदार हस, चलो रे।" एमे का है, थोड़ा ताव वाले रहथे सर, काबर दाऊ जी के आदमी, अउ मन बोलथे, "अरे, तोला ताव में रहना है, ते गांव के गौटिया के मतलब राइट हैंड हस, गुंडा हस।" तो ओकर बाद मारथन सर, उपद्रव करथन, अउ ऐसन टाइप के है। एमे माटी पुत्र में शिवा साहू हीरो है, मुस्कान साहू हीरोइन है, तो ओमे मोर गाल में थूक देथे। और ज्यादातर कमीना वाले शक्ति कपूर के आत्मा लाना पड़थे एकदम, मतलब टूरी मन के, मतलब एकदम जात है, एकदम वो रस ला लाना पड़थे, जो एक शैतान वाले रस है सर, तो झापड़ भी पड़थे। तो वही रहथे सर, गुंडा मतलब आदमी वही समझथे, वो रूप ला लाना पड़थे। तो ओमे एक ठन डायलॉग रहिस, "तोर बेटी हा मोर गाल में थूक के बहुत बड़े गलती कर दिस। अरे, मोर इज्जत बिगड़ गे जम्मो गांव में। आज के दिन ला याद रख, आज से एक साल बाद तोर ये दामाद तोर बेटी संग गौना कराए बर आही।" तो थोड़ा पागल के, मतलब, एक्टिंग जब करथन ना सर, पूरा भुला जाथन कि मतलब कौन, मतलब ये है और का है, मतलब घुसना जरूरी है सर, नहीं तो फिर कैमरा तो सच ला पकड़ लेथे सर। राजेश भाई, आप ला तो बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, हाँ। आप ला तो स्टेज परफॉर्म करे बर काफी मौका मिलत होही। हाँ सर, मैं ऑर्केस्ट्रा से चालू करे हन और फ्री में भी करे हन सर। मौका दे, हिम्मत बढ़थे ओकर से। मतलब मंच में चढ़बे त करबे और जनता मोहा जाथे। अमरीश पुरी के थोड़ा सुना देबे तो मतलब उमन मया देथे सर, ऐसे है जनता की। मुंबई में आप कुछ कोनो ऑडिशन बर जावो, हाँ। और वो आप ला जो भी बोले ओला तुरंत कर देवो। हाँ, हाँ। ओकर बाद में फिर रिजेक्ट हो, फिर कुछ काम देते, फिर तुरंत कर दो, फिर सेलेक्ट हो जाओ। हाँ। वो घटना हम थोड़ा आपसे जानना। सर, वहाँ ऐसा नहीं सर कि सीख के जाना जरूरी है। वो एक समुंदर है, दरिया है और किस्मत के भी साथ जरूरी है। मोला लगथे ऊपर वाले जो लिखे सबके स्क्रिप्ट, समय से पहले कुछ नहीं मिले। बाकी सर प्रयास बहुत करेन, जूता घस जाए, वड़ा पाव खान, फिर पानी पियन, फिर रेंगन सर। लोकल ट्रेन में नाला सोपारा से भी मैं, सबसे ज़्यादा भीड़ आप पता लगा लू, जो विरार से चर्चगेट लोकल चलथे और मेन अड्डा हमारा अंधेरी है, तो अतना धक्का मुक्की, वो भी एक संघर्ष है सर। यहाँ वो नहीं है आपके वहाँ, मतलब जिंदगी जीना गरीब कलाकार बर, ट्रेन के धक्का खाना और रहना भी बहुत बड़े संघर्ष है सर बम्बई में। मतलब अपन संगवारी मन से मिल के डेली जद्दोजहद है, भाई 20 रुपया दे, भाई तो ये दे, मतलब अपन खाना खाए बर भी वहाँ संघर्ष है सर। रोटी कपड़ा मकान जेला बोलथे, तो ओला भी झेले हन सर। घर से 2000 रुपया भेजे, लोकल में गए हन, अरे बम्बई आ गए, बम्बई आ गए, ऐसे टाइप के एक नशा रहिस। तो भगवान के आशीर्वाद से देखिए, बड़े रोल तो अभी नहीं करे हन, लेकिन करे भी हन, डब्बा बंद है। जैसे मुंबईया the Mumbaikar एक पिक्चर बन के रेडी है सर। मतलब वो 10 साल हो गए, वो निर्माता रिलीज नहीं कर पाते। एक रवि किशन सर के साथ भी करे हों समाधान, वो रिलीज नहीं हो पाते। कई पिक्चर सर डब्बा बंद हो जाते हैं, अपन छत्तीसगढ़ी में भी, हिंदी में भी। बाकी ग्राम चिकित्सालय वेब सीरीज में आप मन देख पाहू, अमर राज जी हमर छत्तीसगढ़ के बड़े कास्टिंग डायरेक्टर है, ओकर सौजन्य से हमला मिले है और ऑडिशन भी दे रहे हैं। तो अब सीजन 2 भी हम करके आ हों सर, ओकर भी शूटिंग फिर बम्बई जाना है अभी। और बंगाल 1947 भी करे हों सर, ओमे बंगाली रिफ्यूजी के रोल करे हों। शेरनी देख सकते हो विद्या बालन जी के, ओमे जो दो विधायक हे ओकर राइट हैंड बने हो। त अउ एक कामयाब, जो शाहरुख खान प्रोडक्शन से होए हे, संजय मिश्रा के। त अभी एक सीन, दो सीन, एक सीन, दो सीन हमला मिलत हे। अब भी मोर बर ना अच्छा समय 2025 जात जात दिस, तीन ठन करे हों सर, खदान करे हों, ऑडिशन दे हों पुलिस वाले के, अउ एक ठन ले चलो अमेरिका वेब सीरीज, अउ अभी ग्राम चिकित्सालय। त ये मा ना अइसन हे सर, हिम्मत नहीं हारना हे, दिल ला नहीं तोड़ना हे। मतलब शादी होए के बाद भी, मतलब हम अपन लइका भी हमर 7 साल के हे, वो भी फिल्म लाइन की लड़की हे, तो शादी होए के बाद भी ना मतलब संघर्ष नहीं हारे हन सर। अपन घर में कलाकार ना, मतलब ना घर में दो जन खतम हो गए हमर, फिर भी हम कलाकारी नहीं छोड़े हन सर। अइसन मतलब जुनून हे अउ नहीं छोड़बो। काबर कोई चीज में मन ही नहीं ले सकत सर। कतना काम करे हों, होटल में काम करे हों, वेटर के रोल, वेटर के काम करे हों, सिक्योरिटी गार्ड के काम करे हों, फिर ओकर बाद कोरियर छोड़े के काम करे हों, एक एक दिन दो दिन करके छोड़ देन सर, मन ही नहीं लगे कोई काम में। खुद के व्यापार भी रहिस अपन पिताजी के आटा चक्की जो दल्लीराजहरा में, उहू मन नहीं लगे, कोई चीज में मन नहीं लगे सर कलाकारी के सिवा। मतलब रात दिन 24 घंटा, कई जन बोलते बइहा हो गए, रात दिन कलाकारी, आवाज निकालना अउ फिल्म के बात करना, कई जन अकबका जाथे। लेकिन एक चीज देखे हों सर, यहाँ उतना पैशन नहीं है छत्तीसगढ़ में, अउ पैशन मर जाथे रोजी रोटी बर। काबर यहाँ हमन ला ना उतना रेट नहीं मिले, हीरो हीरोइन ले जा लेथे छत्तीसगढ़ी में, विलन ला भी नहीं मिले, कैरेक्टर आर्टिस्ट ला भी कम मिलथे सर। साइड व्यापार जरूरी हे, एकर कारण कला मर जाथे कई जन के। बैकअप जरूरी हे, बताथे कई जन, अउ एहसास भी होथे, मतलब जीवन यापन करना थोड़ा संघर्ष हे। अउ बम्बई में जो है ना सर, रेट थोड़ा अच्छा मिलथे, एकर कारण आदमी जो करथे, मतलब ज़्यादा मिलथे। अउ सबसे ज़्यादा साउथ में, एक ठन दक्षिण भारत के पिक्चर मोर हो गए रहिस मुकेश ऋषि जी के साथ, आए जाए के हवाई जहाज के टिकट भी बोलत रहिस, अउ रेट सर, मतलब यहाँ से 10 गुना। मैं नहीं बोलना चाहूँ, बाकी हमर छत्तीसगढ़ भी धीरे धीरे आगे बढ़ही, अउ मैं तो प्रार्थना करत हूँ ताकि कलाकार मन के भी ना गुजारा अच्छा चले। मतलब एकर कारण दूसर बूता करना पड़थे यहाँ, मतलब बस कलाकारी के भरोसा रहे ना, आदमी भूखा मर जाही सर। वही बोलना चाहता हूँ, अउ जम्मो मन ला। मोला लगथे कि आप एक हर तरह के रोल में, जैसे आप करा कोई रोल आथे, हाँ, हाँ। तो ओकर साथ आप बहुत मेहनत करथव। आप बताए कि गुंडा के रोल में यहाँ टाइट भी कर देथे सर। यहाँ का होथे, गुंडा, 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 थप्पा मार देथे। दूसरा रोल करे बर ना फिर समय लगथे। अउ हिंदी में का ऑडिशन देना हे तोला, वहाँ कोई मामा भतीजावाद, चाचा भतीजावाद नहीं चले, वहाँ आप ला ऑडिशन नहीं पास करना है। हिंदी में अलग अलग किरदार करे हों सर, वो ऑडिशन के थ्रू है सर, एक ही टाइप के नहीं दे हूँ मैंने। मतलब ये है कि एक कलाकार ला कोई एक दायरा में बांधना ठीक नहीं है, हाँ। ओला अलग अलग तरह से मौका मिलना चाहिए। आप हीरो भी बने हो? हीरो नहीं बने हों, लेकिन पॉजिटिव रोल करे। पॉजिटिव रोल करे हो। पॉजिटिव रोल करे हों सर। तो पब्लिक के वहाँ नेचुरल एक्टिंग चलथे सर हिंदी में, यहाँ मेलोड्रामा चलथे, नाचा गम्मत जैसे मुंह बनाना, अउ यहाँ लाउड चलथे, तोला बोल देंव ना। यहाँ लाउड है अउ वहाँ तोला बोल देंव ना, ते समझ गए, मतलब वहाँ सॉफ्ट चलथे सर। काबर माइक के प्रॉब्लम है, यहाँ डबिंग कराथे, वहाँ सिंक साउंड है सर, तो ये भी दिक्कत हो जाथे, ओवर एक्टिंग आ जाथे। तो डायरेक्टर बोलथे, "भाई ते ओवर करत हस।" अभी होए मोर साथ खदान में, बोले, "राजेश भाई आप बहुत ओवर करत हो अउ हमर रियल सिनेमा बनात हन, नहीं तो मोला सीन काटना पड़ जाही।" फिर मैं अपन वो चोला ल निकाले मालगुजार के, फिर नॉर्मल में करे हूँ सर। एक्टिंग में ना विधा अलग अलग है सर, जैसे रेडियो के वॉल्यूम नहीं रहते सर, जैसे वहाँ सॉफ्ट हो जाथे नेचुरल। मैं ये मानों कि एक्टर वही रहथे, डायरेक्टर मायने रखथे अउ डायरेक्टर जो चाही वही होही। अउ मैं डायरेक्टर के एक्टर रहता हूँ सर। आप भी जे दिन फिल्म बनाहू, वो दिन मैं भूल जाऊँ, मैं कोनो 50 फिल्म करे हूँ, 20 फिल्म करे, मैं भूल जाऊँ। मैं बस बोलूँ, "सर, आप ला का चाहिए?" बस ओकर हिसाब से बूता करना है हमला सर। अउ बढ़िया है, मतलब लगे हन सर, प्रयास करत हन। ये तो जीवन भर संघर्ष करना है, कलाकारी अइसन है। तो आगे आपके एम अभी का है, सपना पिक्चर का है? अभी छत्तीसगढ़ी करत हन सर, अभी बात चलत है अपन मैं राजा सुपरस्टार, ओमे करत हन। अउ बाकी जब तक कंप्लीट नहीं हो जाए तो बोलना बेकार है सर। कई बार का बाधा लग जाथे, नजर लग जाथे। साउथ वाले जैसे पूरा हो गे रिहिस, टिकट भी हो गे रिहिस, हर चीज हो गे रिहिस, मैं 10 जन ला बता देंव तो नजर भी लग जाथे सर। जब तक बूता नहीं होए बोलना बेकार। बिल्कुल, बिल्कुल सही बात है, जब तक बूता नहीं होए बोलना बेकार है। अउ कई पिक्चर डब्बा बंद भी हो जाथे, घुरवा बंद हो जाथे। हाँ, तो होथे अइसने कि बहुत अकन प्रोजेक्ट ह जब बाहर आथे ना, तो कलाकार ला बहुत पहचान मिलथे। हम तो चाहतन कि कलाकार के जतका भी प्रोजेक्ट रहे वो बाहर आए, ताकि भाई कलाकार सिर्फ पैसा ही तो नहीं चाहे। सर, भाई, कलाकार ला बहुत सारा चीज चाहिए। सर, पैसा ही मेन नहीं है, काबर एक्टिंग भी और क्रिएटिव फिल्म भी बनना चाहिए। हमर छत्तीसगढ़ में अभी धीरे धीरे बदलाव आथे। मैं गैंग्स ऑफ रायपुर भी करे हूँ सर, ओमे बहुत जबरदस्त मतलब ना काम होए गैंग्स ऑफ रायपुर में, कालिया के रोल करे हूँ, आप देखो, और बहुत बढ़िया। यहाँ तो अपन इंडस्ट्री अब धीरे धीरे बदलत जात हे सर। जैसे खारून पार आहे, गैंग्स ऑफ रायपुर आहे, दंतेला आहे, तो ये मन ना वो बोलथे ना लव स्टोरी, लव स्टोरी ज़्यादा हो जाथे सीजी में, तो ये पिक्चर मन ना कुछ अलग लाए, जैसे भूलन, बहुत ज़बरदस्त, मतलब हमर इंडस्ट्री बदलत जात हे छत्तीसगढ़ी भी, और भारत में नाम रोशन जरूर करही। काबर 25, 26, 27 साल हो गए हमर छॉलीवुड ला भी। हमला ना मन नहीं करे सर बाहर जाए के, हमर यहाँ के माटी में इतना प्यार है और इतना मया दुलार है छत्तीसगढ़ के। मतलब मैं हर जन्म में चाहूँ कि मैं छत्तीसगढ़ में पैदा हूँ। मतलब मजबूरी में जाथे सर आदमी बम्बई जो है, कोई जाना नहीं चाहे। अब तो यहीं हमला खाना मिलत हे, नाम मिलत हे और इज्जत शोहरत अपन माटी में, तो इच्छा नहीं होय आदमी के, ऐसा नहीं। लेकिन काम मिलही तो बम्बई घलो जाना है। जरूर जाना है। जिहाँ जिहाँ काम रही हो, जरूर जाना है सर। नहीं, कई बार आदमी के अहम हो जाथे ना, "मैं बॉलीवुड वाले हूँ।" हमर कोई अहम नहीं, कलाकार के कोई धर्म नहीं होय और कोई भाषा नहीं होय। मोर गुरु मन बताए, हम छत्तीसगढ़ी भी करबो, हमला जहाँ काम मिलही वहाँ करबो सर, ऐसा नहीं। बढ़िया है, शुभकामना है आप ला। जहाँ काम मिले वहाँ करो, खूब आगे बढ़ो, खूब तरक्की करो। बस। अभी आप हमर संगवारी मन ला का सुनाहू? आवाज में? हाँ। तो अरे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे संगवारी हो, मैं आप मन के अमिताभ बच्चन बोलत हूँ। अरे, अरे मैं मिथुन बोलत हूँ ना। अरे जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे संगवारी हो, मैं अमरीश बोलत हूँ, मोगैम्बो। ओए संगवारी हो, मोर बॉर्डर 2 लगे है, आप मन देखे हो कि नहीं? ओए, आदमी उठता नहीं है, उठ जाता है। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। दूध मांगोगे तो खीर देंगे, कश्मीर मांगोगे तो चीर देंगे। अरे मैं नाना बोलत हूँ। अरे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे एक मच्छर आदमी ला हिजड़ा बना देथे। अच्छा है, अलग अलग रथे सर। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है, बहुत बढ़िया लगिस राजेश भाई आपके साथ बात करके। बहुत बहुत। बेरा कैसे बीतिस पता ही नहीं चलिस। बहुत। आप हमर कार्यक्रम में आए हो, अतक बढ़िया गोठ बात करे हो, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपके भी बहुत बहुत धन्यवाद। और मयारू मन ला मैं ये बोलूँ कि भैया के चैनल ला अउ सब्सक्राइब कराओ और जम्मो मन ला शेयर करवाओ। काबर भैया दिल के बहुत साफ है और हमर जैसे कलाकार मन ला भी भैया मौका दे है और मतलब भैया के भी आप मन ला सपोर्ट करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अइसने हमर कार्यक्रम ला देखत रहो। आज तो भाई राजेश भाई सन गोठ बात करके बहुत मजा आ गे। फेर मिलबोन एक नवा एपिसोड में। जय जोहार। जय छत्तीसगढ़।